घोटकी में पीटीआई ज़िले घोटकी जे सदर मीर इफ्तिखार अहमद खान लंड पंहिंजी रिहाइशगाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त मकानी चूंडनि जे पहिरें मरहले में पीपल्स पार्टी जे सूबाई वज़ीर याम इकरामुल्लाह धारे जो पारां पीटीआई जे उम्मीदवारनि खे हथ खणाइण लाइ हिरासा कयो पियो वञे। मीर इफ्तिखार अहमद खान लंड चयो आहे त याम इकरामुल्लाह धारे जो पंहिंजे सरकारी ऑफिसरनि भाइरनि ज़रिए पीटीआई जे उम्मीदवारनि खे धमकायो। हुन चयो त पीटीआई जा उम्मीदवार तोड़े कारकुन अकेला नाहिनि ऐं पार्टी जी क़यादत कारकुननि सां गॾु आहे। ॼाम भाइरनि खे ॿुधाइणु चाहियां थो त जेकॾहिं पीटीआई जे कारकुननि खे हिकिड़ो भितर बि लॻो त उन्हनि खे भरपूर जवाबु ॾिनो वेंदो। मीर इफ्तिखार अहमद खान लुंड जो चवणु आहे त आऊं आज़ादु उम्मीदवारनि सां बि गॾु आहियां। जेकॾहिं उन्हनि खे बि कुझु थियो त आऊं भरपूर उन्हनि जो साथ ॾींदसि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।